पंहिंजा ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी भेनरुनि खे ख़ुशि आमदीद। दोस्तो अॼु रिव्यू कंदा आहियूं मेगा सोप सीरियल पंहिंजावरी, जंहिंजी कहाणी तव्हांखे क्लियर ॿुधाईंदासीं ऐं तव्हांखे बहितरीनु ख़ुशख़बरी बि ॾियण वारो आहे हिन वीडियो में। हिनखे आख़िर ताईं ॾिसंदा थी सघे त असांजे हिन यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। दरअसल दोस्तो चाकर ख़ान हाणे बिल्कुलु क़रीब पहुची चुको आहे पंहिंजे दुश्मन जे वेझो। उन खे अंदाज़ो लॻी वियो आहे मुंहिंजो दुश्मन वॾे में वॾो दुश्मन जाबिर आहे, पोइ हसीना आहे, बाद में रुंडे वारा आहिनि। उन सिकू खे पाण सां मिलाए छॾियो आहे ऐं अहिड़े हिसाब सां हू हर ॻाल्हि इन्हनि खां मालूमात हासिलु करण जे लाइ वॾा वस कंदो। पर जाबिर बि हिकु शातिर मुंडी आहे, किनी मुंडी आहे। एॾी आसानी सां हू सभु कुझु इन जे हथ में न वञणु ॾींदो। कोशिशि कंदो त जीअं ही चाकर ख़ान सिकू हिकु न थी सघे। अगरि हीअ हिकु थी विया पोइ असांजी ख़ैर न आहे, पोइ असां मोआ भला आहियूं। इन जे करे जाबिर पंहिंजा एक्शन ॾेखारींदो, कुझु बि कंदो, मुनाफ़क़त ॾेखारींदो ऐं वेरी थींदो पंहिंजे सॻे सौट जो। हुन जेको आहे सॻोरो यानी जीअं चाकर आहे, सांवल जी जान छुटी वई, सांवल फ़िलहालु हिकु साइड थी चुको आहे। चाकर ख़ान पंहिंजा एक्शन ॾेखारे रहियो आहे ऐं अॻिते ज़बरदस्त धमाका तव्हांखे ॾिसण वटां मिलंदा।